यलय् बुंगद्यःया रथजात्रा छुं दिंया लागि दुगु दु। रथ सालेगु झ्वलय् तसकं ध्यचुगुलिं ललितपुर गुथि संस्थानं रथया सुचं यख्खानाः छुं दिंया लागि रथजात्रा दिकाः रथ मर्मत याःगु धकाः धाःगु खः। बिहिबाः रथ उकुबालं लगनख्यः तक सालेगु झ्वलय् तसकं ध्यचुगुलिं रथयात थपाय्धि तक जक साले फुगु खः। रथयात्रा वंगु शनिबार पुल्चोकं सालाः सुरु जूगु खःसा आःतक रथयात गाबहाल, महापाल, मंगः, हःखा, नुगः, लुँहिति, उकुबाल जुयाः थपाय्धि तक साःगु दु। रथ मर्मत यायेगु लागि शुक्रबार सुथय् गुथि संस्थान, ललितपुर जिल्ला प्रशासन ज्याकू, बाराही, यंवा, घःकू, पानेजु, सेसेबाज्या, ज्यापु समाज लगायतया सम्बन्धित फुक्क सरोकारवालातय्सं रथया निरीक्षण यानाः सल्लाह याःगु खः। के तलमाथि हुन्छ कि भन्ने हामीलाई पनि अलिकति डरमर चाहिँ भयो। त्यसको कारणले गर्दाखेरि चाहिँ त्यसमा चाहिँ हामी अघि कुरा गर्दाखेरि चाहिँ एउटा हाम्रो क्रेन एउटा चाहिँ स्ट्यान्ड बाई राख्ने हो कि भन्ने चाहिँ त्यो पनि छलफल भयो। इन केस हामीले सक्दो नचलाउने, केही गरी त्यस्तै अपरझट आइलाग्यो, यसले चाहिँ सपोर्ट काम गरेन, केही तलमाथि भयो भने ठाउँको ठाउँमै चाहिँ क्रेन चाहिँ स्ट्यान्ड बाई राख्यो भने। छु धाःसा झी थ्व मिले ज्या यात धकाः धाःसा सम्भव मदु धइगु खँ हे जुइ मखु। मतलब स्वये रिपोर्ट नं थाय् नं माल मखु, थाय् नं माल। मेन कोसिस हे याःगु। कोसिस हे। कोसिस हे याःगु। थुके चाहिँ नायः छि, उके नायः थुल, छिकपिनि चाहिँ चुनाव सल्लाह चुनाव, मतलब चाहिँ भालक मिले यानादिसँ, मला। सालेत म्यान पावर लागि धन्यवाद कायेमाः। तदामी न्याना धन्यवाद काये मजिल, तर धन्यवाद काये। बाव किसिमं चाहिँ मुला। तदामी धन्यवाद काये, ठिकै धन्यवाद। मला। अब गथे यायेमाः छन्, थ्व थासय् झीगु चाहिँ मुला, झीगु बेबे, झीगु पाः नं चाहिँ, झीगु मुला, भालक मिले यानादी, टेन्सन याये।